नाज़रीन, मदेजी मां असां ख़बर शामिल कंदा हलूं त मदेजीअ में DIG हाउस वेझो एडवोकेट मीर सैयद रफ़ीक मोहम्मद शाह जी उताक ते शहीद हाजी अहमद शाह उर्फ़ ज़फ़र शाह जे ईसाल सवाब लाइ पहिरीं वरसी मल्हाई वई, जंहिंमें ख़ैरात जो अहतमाम बि कयो वियो हुयो। वरसी तक़रीब में पीपल्स पार्टी ज़िले शिकारपुर के जनरल सेक्रेटरी सरदार ज़ादा ज़ुल्फ़कार अली ख़ान कमारियो, एडवोकेट सैयद दुर मोहम्मद शाह, मीर यासिर अली शाह, आगा शफ़ीक अहमद ख़ान दुरानी, जलबाणी ट्रांसपोर्ट के मालिक डाडू ख़ान जलबाणी, लाला एजाज़ अली शाह मशवाणी, मीर सैयद रफ़ीक मोहम्मद शाह समेत शहर तोड़े पसगरदा यमा सवें सियासी समाजी मजहबी ऐं सहाफ़ी अगुवाणनि तोड़े वॾे तइदाद में शहरनि शिरकत कई। नाज़रीन, अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अहमद शाह शहीद जे फर्ज़ंदनि इंस्पेक्टर मोटरवे पुलिस सिराज अहमद शाह, शफ़ीक अहमद शाह, नईम अहमद शाह, सजाद अहमद शाह ऐं ॿियनि क़रीबी रिश्तेदारनि आयल महिमाननि जो इस्तक़बाल कयो ऐं उन्हनि जे ख़िदमत जा फ़राइज़ सर अंजाम ॾिना। वरसी तक़रीब में क़ुरान ख़्वानी कराए मरहूम जे बुलंदीअ दर्जात लाइ दुआऊं पिणु घुरियूं वयूं। जॾहिं हिन दुनिया मां गुज़ारे वेंदासीं, जॾहिं हिन दुनिया मां गुज़ारे वेंदासीं,